पर हुण किवें बोले मेरे वीरा सुन लाओ अज मैं मौला तारक जमील साहब कोल बैठा सां ते उन्हां दे जवान बेटे दी मौत ते कसमे मौला साहब गम कर करके बुढ़े हो गए पुत्र मोए नहीं भुलदे आलमा भावें होके मरन फकीर ओ पैणा किवें जिउंदियां मर के जिन्हां दे वीर मौला साहब कहंदे ने इस आसम पुत्र ने मैनूं बुढ़िया कर दिता है मैं सोचिया सी इहदे मोढ़िआं ते जावांगा आउणा पै गिआ ऐ ओए पुत्र मापिआं दे काल सुणिआ कर ओए मापिओ पुत्रां कोल बैठिआ करो भैणां कोल बैठिआ करो मावां कोल बैठिआ करो तुसां लभणा वे इहनां नज़र नहीं आउणा ते कई बंदे मोए नूं जा के बुलाउंदे ने कि मुर्दे मेरे सुणदे ने अम्मी मेरी सुणदी पई ऐ अप्पा मेरा सुणदा ऐ मैं उहनां अगे हथ जोड़ांगा मेरे वीरा उहनां दी सुण लै ध्यान नाल जिंदा दी कदर करिआ कर पुत्र मोए नहीं भुलदे नासरा भावें होके मरन फकीर ओ पैणा किवें जिउंदियां मर के जिन्हां दे वीर ओ बनियां च लोकां दियां जादू जड़न तियां टुर जांदियां ने पेके जिंदा पैणा नूं ना छड्डिआ कर मोयां ते उहनां दे पेके मुकणे ही मुकणे ने भरजाइयां कदों वड़न देंदियां ने ਜਾਈਆਂ ਕਦੋਂ ਨਨਾਣਾ ਨੂੰ ਈਦ ਕਰਦੀਆਂ ਨੇ ਲੋਕਾਂ ਦੀਆਂ ਜਦ ਉਜੜਨ ਤੀਆਂ ਟੁਰ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਪੇਕੇ ਮੈਂ ਉਜੜੀ ਕਿਸ ਪਾਸੇ ਜਾਵਾਂ ਸੋਹਰੇ ਰਹਿਣਾ ਪੇਕੇ ਮੈਨੂੰ 27 ਸਾਲ ਹੋ ਗਏ ਨੇ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਗਏ ਤੇ ਮੇਰੀਆਂ ਭੈਣਾਂ ਨੇ ਕਦੀ ਮੈਨੂੰ ਇੱਕ ਦਿਨ ਵੀ ਫਰਮਾਇਸ਼ ਨਹੀਂ ਕੀਤੀ ਕਿ ਸਾਨੂੰ ਇੰਨੇ ਪੈਸੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਮੈਂ ਇਕੱਲਾ ਬਹਿ ਕੇ ਕਈ ਵਾਰ ਸੋਚਦਾ ਹੁੰਦਾ ਇਹ ਪਤਾ ਕਿਉਂ ਨਹੀਂ ਫਰਮਾਇਸ਼ ਕਰਦੀਆਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਸਾਡੀਆਂ ਫਰਮਾਇਸ਼ਾਂ ਪੂਰੀਆਂ ਕਰਨ ਵਾਲਾ ਕਬਰਾਂ 'ਚ ਜਾ ਸੁੱਤਾ ਵੇ ਇੱਥੇ ਚੰਨ ਮਨਵਰ ਸੂਰਤਾਂ ਦੇ ਦੇ ਖਬਰੀ ਪਾ ਪੁੱਤਰ ਚੁੱਕੇ ਹੱਟੀ ਤੇ ਲਿਜਾਂਦਾ ਹੈ ਕਈ ਵਾਰ ਦੁਕਾਨਦਾਰ ਕਹਿੰਦਾ ਪੈਸੇ ਥੋੜੇ ਨੇ ਚੀਜ਼ ਮਹਿੰਗੀ ਹੈ ਉਹਨੂੰ ਆਂਦਾ ਦੇ ਦੇ ਪੈਸੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਫੇਰ ਦੇ ਦੇਵਾਂਗਾ ਆਏ ਮੈਂ ਕਿਵੇਂ ਨਰਦ ਵੰਡਾਵਾਂ ਉਹਨਾਂ ਜੀ ਰੋਂਦੇ ਆ ਵੇਖ ਸ਼ਰੀਕ ਵੇ ਬੂਏ ਝੋਲੇ ਦੇ ਬਿਨ ਮਾਵਾਂ ਦੇ ਕਾਵੀ ਟੁਕੜੇ ਖੋਲ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀਆਂ ਜਦ ਉਜੜਨ ਤੀਆਂ ਟੁਰ ਜਾਂਦੀਆਂ ਨੇ ਪੇਕੇ ਮੈਂ ਉਜੜੀ ਕਿਸ ਪਾਸੇ ਜਾਵਾਂ ਸੋਹਰੇ ਰਹਿਣਾ ਪੇਕੇ ਮੌਲਾ ਦੌਲਾ ਸਾਹਿਬ ਮੇਰੀਆਂ ਤਿੰਨ ਬੇਟੀਆਂ ਨੇ ਤੇ ਮੈਂ ਹਰ ਗੱਲ ਉਹਨਾਂ ਦੀ ਮੰਨਣਾ ਤੇ ਪਿਆਰ ਕਰਨਾ ਤੇ ਮੇਰਾ ਪੁੱਤਰ ਕਈ ਵਾਰ ਕਹਿੰਦਾ ਪਾਪਾ ਇਹਨਾਂ ਨਾਲ ਬੜਾ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਜੇ ਮੈਂ ਕਿਹਾ ਪੁੱਤਰੋ ਪਿਆਰ ਕਿਉਂ ਕਰਨਾ ਇੱਥੇ ਪਿਓ ਦੇ ਘਰ ਪਿਆਰ ਲੈ ਲੈਣ ਇੱਥੇ ਵਰਦੀਆਂ ਕਰ ਲੈਣ ਸੱਸਾਂ ਤੇ ਰੋਟੀਆਂ ਵੀ ਗਿਣ ਕੇ ਦਿੰਦੀਆਂ ਨੇ ਆਟੇ ਵੀ ਮਿਣ ਕੇ ਦਿੰਦੀਆਂ ਨੇ ਦੁੱਧ ਵੀ ਮਿਣ ਕੇ ਦਿੰਦੀਆਂ ਨੇ ਤੇ ਨਜ਼ਰਾਂ 'ਚ ਰੱਖ ਕੇ ਦਿੰਦੀਆਂ ਨੇ ਧੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਦੌਲਤਾਂ ਬਗਾਨੀਆਂ ਸਾਡਾ ਕਿਹੜਾ ਜ਼ੋਰ ਬਾਬਲਾ ਜਦੋਂ ਚੜਨ ਓਏ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਕਹੀਏ ਉੱਥੋਂ ਦੁੱਧ ਲਿਆ ਨਹੀਂ ਲੈਣ ਜਾਂਦੇ ਧੀਆਂ ਨੂੰ ਮੇਰਾ ਪਿਆਰ ਦੇ ਕੇ ਡੋਲੇ ਪਾ ਦੀਦਾ ਇੱਥੋਂ ਤੋਰ ਕੇ ਵਿਹਾੜੀ ਵਿਹਾੜੀਆਂ ਤੋਰ ਕੇ ਲਾਹੌਰ ਤੇ ਉੱਚਾ ਸਿਰ ਵੀ ਨਹੀਂ ਕਰਦੀਆਂ ਤੇ ਅੱਖ ਵੀ ਨਹੀਂ ਚੁੱਕਦੀਆਂ ਧੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਹੁੰਦੀਆਂ ਨੇ ਦੌਲਤਾਂ ਬਗਾਨੀਆਂ ਸਾਡਾ ਕਿਹੜਾ ਜ਼ੋਰ ਬਾਫਲਾ ਜਦੋਂ ਚੜਨ ਤੀਆਂ ਐ ਜਿਤਰੀਆਂ ਅੱਖਾਂ ਰੋ ਰਹੀਆਂ ਨੇ ਮੈਂ ਵੇਖ ਰਿਹਾ ਵੇ ਕੋਈ ਔਲਾਦ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਮਾਲ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਕਰਜ਼ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਮਰਜ਼ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਜ਼ਾਹਰ ਦੁਖੀ ਕੋਈ ਬਾਤਲ ਦੁਖੀ ਕੋਈ ਵੀਰਾ ਮਕਾਨ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਦੁਕਾਨ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਆਪਣਿਆਂ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਬਗਾਨਿਆਂ ਦਾ ਸਤਾਇਆ ਕੋਈ ਕੁੜਬ
ਮਾਂ ਦਾ ਸਤਾਇਆ ਕੋਈ ਧੀਆਂ ਦਾ ਦੁਖੀ ਕੋਈ ਜਵਾਈਆਂ ਦਾ ਸਤਾਇਆ ਬੜੇ ਵੱਡੇ ਲਫ਼ਜ਼ ਨੇ ਇੱਜ਼ਤ ਕਿਸੇ ਦੀ ਵੇਖ ਨਾ ਸੜਿਆ ਕਰ ਕੋਠੀ ਕਿਸੇ ਦੀ ਵੇਖ ਨਾ ਮਰਿਆ ਕਰ ਓਏ ਪੁੱਤਰ ਕਿਸੇ ਦੇ ਵੇਖ ਨਾ ਸੜਿਆ ਕਰ ਨਸੀਬ ਕਿਸੇ ਦੇ ਵੇਖ ਨਾ ਜਲਿਆ ਕਰ ਨਾ ਠੰਡੇ ਹੋ ਕੇ ਭਰਿਆ ਕਰ ਨਾ ਵੇਖੀ ਮਾਲ ਸ਼ਰੀਕਾਂ ਦੇ ਸੁਖ ਮਿਲਦੇ ਨਾਲ ਨਸੀਬਾਂ ਦੇ ਖੜੋ ਸੁਖ ਮਿਲਦੇ ਨਾਲ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਪਣੀ ਗੱਲ ਸੁਣਾਉਣਾ ਹੈ ਮੇਰਾ ਬਾਬਾ ਦੁਨੀਆ ਤੋਂ ਗਿਆ ਅਸੀਂ ਪੰਜ ਭਰਾ ਤਿੰਨ ਭੈਣ ਸਾਡੇ ਬਾਪ ਨੇ ਇੱਕ ਦੀ ਵੀ ਖੁਸ਼ੀ ਨਹੀਂ ਵੇਖੀ ਇੱਕ ਦੀ ਵੀ ਜੰਜ ਨਹੀਂ ਚੜੀ ਇੱਕ ਦੀ ਵੀ ਮੰਗਣੀ ਨਹੀਂ ਵੇਖੀ ਇੱਕ ਦਾ ਵੀ ਸ਼ਵਾਰਾ ਨਹੀਂ ਲੱਗਾ ਵੇਖਿਆ ਇੱਕ ਨੂੰ ਵੀ ਖਾਰੇ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਇੱਕ ਧੀ ਨੂੰ ਡੋਲੇ ਨਹੀਂ ਪਾਇਆ ਮੈਂ ਜੁਮਲਾ ਕਵਾਂਗਾ ਇੱਜ਼ਤ ਕਿਸੇ ਦੀ ਵੇਖ ਨਾ ਮਰਿਆ ਕਰ ਓਏ ਨਾ ਹਸਦ ਦੀ ਪੌੜੀ ਚੜਿਆ ਕਰ ਨਾ ਜਾਦੂ ਟੂਣੇ ਕਰਿਆ ਕਰ ਨਾ ਸ਼ਿਰਕ ਦਾ ਬੂਆ ਵੜਿਆ ਕਰ ਨਾ ਰੱਬ ਨਾਲ ਕੁਫਰ ਕਰਿਆ ਕਰ ਨਾ ਜਾਦੂ ਟੂਣੇ ਕਰਿਆ ਕਰ ਨਾ ਵੇਖੀ ਮਾਲ ਸ਼ਰੀਕਾਂ ਦੇ ਸੁਖ ਮਿਲਦੇ ਨਾਲ ਇੱਕ ਰਾ ਸਾਰੇ ਮਿਲ ਕੇ ਪੜੋ ਸੁਖ ਮਿਲਦੇ ਨਾਲ ਨਸੀਬਾਂ ਦੇ ਮੌਲਾ ਸਾਹਿਬ ਮੈਨੂੰ ਕਹਿ ਰਹੇ ਸੀ ਮੈਂ ਧੀਆਂ ਵਿਆਹ ਕੇ ਪਰ ਗਏ ਮੌਲਾਨਾ ਕਿਸਮਤ ਵਾਲੇ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੂੰ ਧੀਆਂ ਨੂੰ ਪਿਓ ਦਾ ਪਿਆਰ ਮਿਲਿਆ ਵੇ ਇੱਥੇ ਚੰਨ ਮਨਵਰ ਸੂਰਤਾਂ ਤੇ ਦੇ ਕਬਰੇ ਪਾ ਇੱਥੇ ਰੰਡੀਆਂ ਹੋਣ ਸੁਹਾਗਣਾ ਹਜੇ ਮਨੋ ਨੀ ਲੱਥਾ ਚਾ ਇੱਥੇ ਗਾਨੇ ਬੰਨਣ ਵਾਲੀਆਂ ਮਾਰਨ ਰੋ ਰੋਟਾ ਇੱਥੇ ਬੰਦੇ ਆ ਮੌਲਾ ਤਾਰਕ ਜਮੀਲ ਨੂੰ ਪੁੱਤਰ ਦੇ ਸੁਖ ਵੇਖਣੇ ਨਾ ਮਿਲੇ ਉਹ ਜਾ ਕੇ ਵੇਖੀ ਤਲੰਬੇ ਵਿੱਚ ਵੀਰਾ ਰੋ ਰਿਹਾ ਕਰੋੜਾਂ ਲੋਕ ਮੌਲਾ ਨੂੰ ਪਿਆਰ ਕਰਨ ਵਾਲੇ ਉਹ ਆਪਣੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਰੋ ਰਹੇ ਨੇ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਮੈਂ ਅੱਜ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਸਾਂ ਮੌਲਾ ਤੁਹਾਡੇ ਕਰੋੜਾਂ ਪੁੱਤਰ ਨੇ ਕਿੰਨੇ ਦੀਨੀ ਪੁੱਤਰ ਨੇ ਲੋਕੀ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਪਿਆਰ ਕਰਦੇ ਤੁਸੀਂ ਦੀਨ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਸਮਝਾਉਂਦੇ ਓਏ ਪੁੱਤਰ ਪਿਓਾਂ ਨੂੰ ਇਕੱਲਿਆਂ ਨਾ ਛੱਡਿਆ ਜੇ ਪਿਓਾਂ ਦੇ ਕਮਰਿਆਂ 'ਚ ਵਿਆਹ ਕਰੋ ਪਿਓ ਦੇ ਕੋਲ ਬੈਠਿਆ ਕਰੋ ਫੱਟੇ ਪੁਰਾਣੇ ਉਦਨ ਦੇ ਮੌਲਾਂ ਨੇ ਨਾ ਕਵਲੇ ਕੱਪੜੇ ਨੇ ਪਾਏ ਨਾ ਮੌਲਾਂ ਕਿਸੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰਦੇ ਨੇ ਅੱਜ ਪਹਿਲੇ ਦਿਨ ਮੇਰੇ ਨਾਲ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਮੁਸਕਰਾਏ ਉਹਨਾਂ ਦਾ ਗਮ ਹਲਕਾ ਕੀਤਾ ਓਏ ਕਦੋਂ ਪੁੱਤਰਾਂ ਦੇ ਗਮ ਮੁੱਕਦੇ ਨੇ ਆਹ ਲਫ਼ਜ਼ ਬੜੇ ਵੱਡੇ ਬੁਖਾਰੀ 'ਚ ਲਿਖਿਆ ਮੇਰੇ ਨਬੀ ਦਾ ਡੇਢ ਸਾਲ ਦਾ ਪੁੱਤਰ 18 ਮਹੀਨਿਆਂ ਦਾ ਇੰਨਾ ਰੋਏ ਤਾੜੀ ਜਵਾਨ ਪਰ ਕੀਣਾ ਅੱਲਾਹੂ ਅਕਬਰ ਇੱਥੋਂ ਇਕੱਲੇ ਹੋ ਗਏ ਜੋੜੇ ਨੇ ਕਈਆਂ ਹੱਥੀ ਪੁੱਤਰ ਤੋਰੇ ਨੇ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਕਬਰਾਂ ਚ ਲਜਾਣਾ ਹੋਰ ਹੁੰਦਾ ਹੈ ਤੇ ਜਵਾਨ ਪੁੱਤਰ ਨੂੰ ਮੋਢਿਆਂ ਤੇ ਚੁੱਕ ਲੋ ਮੌਲਾ ਮੁਹੰਮਦ ਹੁਸੈਨ ਸ਼ੇਖੂਪੁਰੀ ਆਪਣੇ ਜਵਾਨ ਪੁੱਤਰ ਦੀ ਮਈਅਤ ਤੇ ਖੜੇ ਆਦੇ ਪੁੱਤਰਾ ਮੈਂ ਕਈਆਂ ਦੇ ਜਨਾਜ਼ਿਆਂ ਨੂੰ ਪੜਾਇਆ ਪਰ ਅੱਜ ਤੇਰਾ ਕਿਵੇਂ ਪੜਾਵਾਂ ਇਥੋਂ ਟੁਰਨ ਜਨਾਜ਼ੇ ਗੱਭਰੂਆਂ ਦੇ ਗੱਲ ਪੈਣ ਲਬਾਸ ਫਕੀਰਾਂ ਦਾ ਇੱਥੇ ਰੋਣਾ ਪਵੇ ਸ਼ਹਿਜ਼ਾਦਿਆਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਮੰਦਾ ਹਾਲ ਵਜ਼ੀਰਾਂ ਦਾ ਤਦਬੀਰਾਂ ਦੇ ਚਾਰੇ ਨਹੀਂ ਚੱਲਦੇ ਜਦੋਂ ਤੀਰ ਵਜੇ ਤਕਦੀਰਾਂ ਦਾ ਉਹ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ ਯਾਰ ਪਿਆਰਿਆਂ ਨੇ ਚਹਿ ਜਾਣਾ ਹੀ ਮਹਿਲ ਚ ਬਾਰਿਆਂ ਨੇ ਇੱਥੇ ਕਾਵਾਂ ਬਸੇਰਾ ਏ ਦੋ ਤਿੰਨ ਦਾ ਹੇਰਾ ਫੇਰਾ ਏ ਮੇਰੇ ਵੀਰ ਮੁਸਾਫਰ ਸੋਚ ਰਾ ਇਸ ਜੱਗ ਦਾ ਇੱਕੋ ਹੀ ਫੇਰਾ ਏ ਇੱਥੋਂ ਨਜ਼ਰ ਬਚਾ ਕੇ ਤੁਰ ਚੱਲੀਏ ਤੇਰਾ ਅੱਗੇ ਸਫ਼ਰ ਲਮੇਰਾ ਏ ਅਵੇਖ ਕਬਰ ਦੀ ਵਾਦੀ ਨੂੰ ਇਹ ਓਏ ਪੁੱਤਰੋ 7 ਫੁੱਟ ਦਾ ਪੁੱਤਰ ਜਵਾਨ ਤੇ ਲਾਉਣ ਵਾਲਾ ਪੁੱਤਰ ਕਬਰ ਦੇ ਵਿੱਚ ਮੌਲਾ ਤਾਰਕ ਜਮੀਲ ਹੋਵੇ
ते लोकां करोड़ां नूं सबर दी दर्स देण वाला होवे। होदन कबर विच मौलां दीआं अखां डुल पईआं ते जवान पुत्र नूं बुढ़ा बाप कबर च लाउण उतरिआ। मैं शेर पढ़ांगा ए ढेर मिट्टी दे उछेरे ने इहदे थल्ले वसदे कबरां च सिगटा ना लाया कर, कबरां च गल्ला ना करिया कर, कबरां च डंगर ना चारिया कर, ओ एक एक कबर ते खलो के नजर रख के पढ़िया कर। मैं आख लगना गुम वापी हानुए तो गुम मैं हां नुखरे जो गुम तारा तन मुखरा ये ढेर मिट्टी दे उचेरे ने इत थले बस दे खेड़े ने। अज मैनू मौलना तारक जमील साहब कह रहे थे मेरा एदे वर्गा पुत्र मैं दुनिया च नहीं वेखे। एक बाप पुत्र ते इन्ना राजी होवे, मैं हदीस पढ़ी रजी रब्बी रजी अल वालिद, जिदे ते बाप राजी होवे ते अरश वाला राजी हो जाए। ढेर मिट्टी दे मौला अल्लाह तेरे पुत्र नु बख्शे तुसी किन्ना दे ते राजी जे। अज मैं तेरे नाल मुलाकात करके आया हूं। अल्लाहू अकबर अल्लाह। मेरे अमीरा 7 नवंबर नु मुलाकात कीती 2023। ए साला साल ही लंघ जाने ने, नासर मदनी दा गम मुक जाना है ते मौला दा गम कदी नहीं मुकना। क्यों? ए ढेर मिट्टी दे उचेरे ने इहदे थले वसदे केड़े ने, कुछ तेरे ने कुछ मेरे ने पढ़ा कुछ तेरे ने। यार सारे पढ़ लो तनु पिकरे आखर याद आवे। कुछ तेरे ने कुछ मेरे ने, कोई अम्मा दी कबर ते जांदा है, कोई बुढ़े बाप दी कबर ते जांदा है, कोई मां दी कबर ते जांदा है, कोई चाचे बाबे दी कबर ते जांदा है। मैं इससे भी शेर पढ़ांगा जरा ध्यान नाल। बड़े वड्डे जुमले कहन लगा है ए ढेर मिट्टी दे उचेरे ने इहदे थले वसदे केड़े ने, कुछ तेरे ने कुछ मेरे ने। ए उजड़े आंदा डेराई ओ सुजे महल ते माड़ियां छड़ने नी, झंडे विच कबरां जा कढ़ने नी, घड़ी चलदी चलदी रुक जानी जदों चाबी उम्र दी मुख जानी। नब्ज़ा रहना हकीमां दे हाथ पड़ियां, गोली मौत वाली सीने ठुक जानी। असा सुनिया पिया दे देसे अंदर आउनियां डाडियां मुश्कलां पारियां ने, एक कोठड़ी मिलनी रहनु में जिदियां पुए ते ना कोई बारियां ने। जड़े कहंदे सी मरांगे नाल तेरे, अज उन्ना भी बाजियां हारियां ने। दिने राती जो तरस दे दीद नू सी, अज उन्ना भी बारियां मारियां ने। जदों पिज़ा च आके खजाने रुत बदली, पंछी उड़ गए मार उड़ारियां ने। नासर मदनी झूठाई जग सारा ओ सोच किया, झूठाई जग सारा कड़े मोड़िया, झूठाई जग सारा विहारी वालिया, झूठाई जग सारा सचियां अल्लाह रसूल दियां यारियां ने। यार प्लीज एक मिनट यार बात चुप गल कर ला, अल्लाह दा वास्ता जे कोई जरूरी खबर है फौतगी दी ओ दे दे, बाकी ना दे, बाकी मुकनी ही नहीं। ये दुनिया के दुख नहीं मुकने, लोग रो रहे ने, तू नवी गल वो भी प्यार ना सुन रहे उन्हें सुन। कदी कदी मुलाकात आनियां आंदियां ने, ना इंज करिया करो कन्न चाण के जिंदगी मुक जानी। कना दी जुमला कवांगा बस करमिया मुहम्मद बख्शा मोड़ कलम दा घोड़ा, वो दुनिया के काम ते मुकने नहीं ते वरका रह गया थोड़ा। खबरां ए दुनिया कित्थों मुकनी, ओए इत्थों दे काम नहीं मुकने, ए बंदा ही मुकना ही। मैं शेर पढ़ा, छड़ पिंजरे उड़ शहबाज गए, मौला दा पुत्र जयादा छड़ के कबरां जा। छड़ पिंजरे उड़ शहबाज गए, आ किन्ने बैठे जे तानू काल आ जांदी मां प्यो दी
असी तरसदे कदी बाप दा काल आवे कित्थों आउंदी ए हाय मैं जुमला कवांगा रोंदे आ वेख शरीक वी बुए ढोले दे बिन मावां दे कावी टुकड़े खोल दे अपनिया मावां वाली था कोई लैंदा नहीं उतले मनो ते हर कोई पुत्रा कह लैंदे फटे पुराने कपड़े तन ते हंडोंदे ने भुखिया रह के लोको पुत्र जोंदे ने वधी कटी जे मिल जावे ते खांदे ने बादशाहां वाले लाड आप लड़ांदे ने ठंडे सालन लोको खाने पै जांदे जद मापे कबरी डेरे ला लेंदे थे सालन फिर करन वाला कोई लभदा नहीं मावक कोई पुत दे नखरे चकदा नहीं ते जड़िया सफेद दाड़ियां ले बुजुर्ग ते बुढ़िया मावा बैठिया है इन्हां नूं जाके अज जुमिया जे ओ लोको ओ जवान मापे लख दे बुढ़े मापे सवा लख दे किवें शामो शाम शहरों घर नूं आउणा पै जांदा जद करता राखा खबरी डेरे लाल जेडे सफेद दाड़ी वाले बैठे ना इन्हां नूं आम ना समझो पर कट्टे कोडियां करते ओ जो जो बाबा बुढ़ा होवे नौकर सारे करदा सारा टब्बर एहो ही कहंदा बाबा क्यों नहीं मरदा ओ सारी उम्र मैं आटा गुनिया लखा कीते पेड़े गई जवानी मुड़ आया बुढ़ापा हुण कोई नहीं लगदा आज कितने बैठे हैं जरा ईमान ना दसो आप मौलवियां ते पीरां नूं बिस्तरे विछा के दिंदे हो जिस मां बाप ने अल्लाह रसूल दी पहचान कराई ओदा बिस्तरा भी वेख्या कर अपने वेखो अखां चों आंसू ने हर बंदा रो रहा है दर्द नाल रो रहा है मैं तुहानूं निस्बत ते लिया के गल समझानी है हजूर नाल जिहदी निस्बत हो जाए फिर आम नहीं रहिंदा मैं दसण लगा है मौजू उथे लैके आना है सुनिया जे कमली वाले सोने महबूब रब दे इज्जत मां दी करके वखा दिती आउंदी ताई हलीमा नु वेख के कमली वाले ने कमले बिछा दिती उच्ची कवो जिन्हां नु हजूर दी दाई नाल प्यार है जरा कवो सुभान अल्लाह जिन्हां कलमा पढ़िया जरा हाथ खड़े करो हमें ऐसी छोटी जिवें खड़ी की जिन्हें कलमा पढ़िया कलमा उची चुकी आ चुका चुकवा चुकवा थले नहीं करने थले नहीं तवज्जो भी तवज्जो इन्हां नूं लिया विच कैमरे कोई बंदा थले ना करे मैं कलमे वाले दे गल कीती भी जिन्हें कलमा हजूर दा पढ़िया चलिया जिहदा कलमा पढ़िया ओहदे नाल निस्बत हो जाए ते हजूर मां हलीमा दे पैरां च अपनी पाक चादर विछा दिंदे ते तेरी बुढ़ी तेरी मां दे कमरे दे विच चादर विछाउंदी है तेरे मुताबिक ये तुहानू चैलेंज है अपने घर जाके अज वेखना है मां दे कमरे च बिस्तरा सोना है या बेगम दे कमरे च बिस्तरा सोना है ते जिहदा कलमा पढ़िया बेटा मोबाइल नहीं चक जिहदा कलमा पढ़िया है तवज्जो मेरे वल जिहदा कलमा पढ़िया है वह अपनी पाक चादर ला के ते इंज करके मां दे पैरां च विछा रहा है सहाबा ने पुछिया कौन है फरमाया इहदे सीने च अल्लाह मैनू गजा दित्ती है ओए तुसीं कलमा पढ़े दसो ताडे नबी नाल मां हलीमा दी निस्बत होवे मैं शेर पढ़ांगा तुहानूं फिर समझाउणा सारे जग तों हलीमा गरीबनी सी जरा सुनना ओए हाजी अबू बकर की नाम चंद हाजी अख्तर तकिया ते नहीं किला पै गया तेरे तो कोई पैसा भी नहीं दिता किला पै गया मेरा यार अख्तर मेरा यार है अल्लाह इन्हू सेहत दवे खातम कर दे रहना के बंदे एक्टिव रहन अच्छा भी किन्ने बंदे बैठे जो मैं शेर पढ़ना ना जिन्हू हजूर दी दाई नाल प्यार होया ओदे मुंह ऐटोमैटिक सुभान अल्लाह निकलना है
चलिया तेनू जिन्हें खड़ाया वे दाई रस्ते च मिले ते याद करना है जिन्हें नबियां दे सरदार नू खड़ाया वे हुण जिहड़े आशिक रसूल बैठे ना मैं तुहाडा इश्क चैक कर लगा हुण तुहाडी आवाज़ तो मैं गैस करना है सारे जग तो हलीमा गरीबनी से कमली वाले नू चुके अमीर हो गई मिलके सारे जग नबी मां दे तो दी ताकत ना बोलो सारे जग तो हलीमा गरीबनी सी कमली वाले नू चुके अमीर हो गई नी तेनू जगते कोई ना जानदा सी तेरी जगते वखरे तो कीर हो गए मौला कर्म कीता तेरे पाग जागे सारे जग दियां दाइयां दे पीर हो गए ਸਾਰੇ ਜੱਗ ਦੀਆਂ ਦਾਈਆਂ ਦੇ ਪੀਰ ਹੋ ਗਏ ਕਿਤਾਬਾਂ ਸਾਰੀਆਂ ਉੱਚੀਆਂ ਹੈ ਪਰ ਇਸ ਕੁਰਾਨ ਦੀ ਨਿਸਬਤ ਹੋਈ ਮੁਸਤਫਾ ਨਾਲ ਸੁਭਾਨ ਅੱਲਾਹ ਤੇ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਬਰਕਤ ਪਾਏ ਬੋਲੋ ਇਸ ਕੁਰਾਨ ਦੀ ਕਿਦਾਂ ਨਿਸਬਤ ਹੋਈ ਸਾਰੇ ਬੋਲੋ ਓਏ ਜਾਦਾ ਉੱਚੀ ਬੋਲ ਤੂੰ ਕੀ ਵੇਖ ਵੜ ਕੇ ਬੈਠਾ ਮਾਸ਼ਾ ਅੱਲਾਹ ਮੁਸਤਫਾ ਉਹ ਵੀ ਪਹੁੰਚਿਆ निस्बत होई आज वेहना मेरा साउंड वाला भी सुता है चन मक्खन मलाई साउंड चलाई वो गेर जनता नु लाई बैठा है अल्लाह मेरे हार दी उम्र च बरकत फरमाए साउंड ते सही चलन दिया पहला बंदा सुता है गड्डी चलदी पई निस्बत होई हजूर नाल हलीमा उची हो गई ऐस कुरान दी निस्बत हजूर ना आई कुरान उच्चा हो गया नबी लफ्ज सुनना है मस्जिद नबी दी निस्बत हजूर ना आई मस्जिद उची हो गई जरा तवज्जो मेरे वाल करया जे पल्ले बनना जरा ध्यान नाल अल्लाह जानदा है अल्लाह दा करम होया जावा सदके नसीबां दे अल्लाह ने गे गरीबां दे सारे पढ़ना है अल्लाह दा हबीब आया कम बन गए जेड़ा नबी पा नु वैसे बरकत मंदा हाथ खड़े करो ते फिर ताड़ी आवाज क्यों ढिली पै जाई मैं मित्रू लागे तकरीर पे करा हम मित्रू ते मैं कड़ी कड़ी कहवा बाबे नु बाबा पाड़ ते बाबा उठ के आंदा यही पढ़ना तेरा स्यापा काजले कीता ਮੈਂ ਬਾਬਾ ਨਾ ਪੜ ਤੇਰੀ ਮਰਜ਼ੀ ਲੈ ਵੀ ਹੁਣ ਤੁਸੀਂ ਜੇ ਹਜ਼ੂਰ ਨਾਲ ਸੱਚੀ ਮੁਹੱਬਤ ਕਰਦੇ ਨਾ ਦਿਲੋਂ ਪੜਨਾ ਹੈ ਅੱਲਾ ਦਾ ਹਬੀਬ ਆਇਆ ਕਮ ਬਣ ਗਏ ਤੇ ਨਬੀਆਂ ਦਾ ਪੀਰ ਆਇਆ ਸੀਰਤ ਸ਼ਾਫੀਏ ਮਹਿਸ਼ਰ ਨਬੀਆਂ ਦਾ ਪੀਰ ਆਇਆ ਮੇਰਾ ਚੰਨ ਜੁੱਤੀ ਆਪਣੀ ਲੈ ਕੇ ਜਾਈ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਤੂੰ ਦੁੱਧ ਚੋਣਾ ਜਾ ਕੇ ਫੜੋ ਮਿਲ ਕੇ ਨਬੀਆਂ ਦਾ ਪੀਰ ਆਇਆ ਹੋਏ ਜੱਗ ਤੇ ਸਵੇਰੇ ਨੇ ਬਦਰ ਮੁਨੀਰ ਆਇਆ ਮੁੱਕੇ ਅਜ਼ਲੀ ਹਨੇਰੇ ਨੇ ਉਹਦੀ ਕੀ ਸ਼ਾਨ ਦੱਸਾਂ ਕੁਰਾਨ ਚ ਆਇਆ ਏ ਸੋਹਣੇ ਤੇ ਦਰੂਦ ਪੜੋ ਅੱਲਾ ਖੁਦ ਫਰਮਾਇਆ ਏ ਮੇਰੀ ਸਰਕਾਰ ਆਏ ਦੁਖੀਆਂ ਦੇ ਦੁੱਖ ਮੁੱਕ ਗਏ ਮਦਨੀ ਦਾ ਨਾਂ ਸੁਣ ਕੇ ਸੂਰਤ ਖਲਾਸ ਸੁਣ ਕੇ ਸਾਰੇ ਕਾਹਬੇ ਦੇ ਬੁੱਤ ਝੁਕ ਗਏ ਹਜ਼ੂਰ ਦਾ ਨਾਮ ਆਇਆ ਸੂਰਤ ਖਲਾਸ ਪੜੀ ਤੇ ਬੋਲੋ ਬੁੱਤ ਤੇ ਸਾਡੇ ਬੁੱਤ ਅਜੇ ਉੱਥੇ ਹੀ ਨੇ ਇੱਥੇ ਕਈਆਂ ਨੂੰ ਕਹੀ ਨਾ ਮੰਗਲ ਨੂੰ ਮੁੰਡਾ ਜੰਮਿਆ ਮੁਬਾਰਕ ਹੋਵੇ ਉਹ ਨਹੀਂ ਇਧਰ ਧਿਆਨ ਕਰ ਪੁੱਤਰ ਬੈਠਾ ਨਹੀਂ ਕਿਉਂ ਹਜਾ ਬੈ ਬੈ ਕੀ ਤੈਨੂੰ ਚਮੂਨੇ ਲੜੇ ਨੇ ਨਾ ਕਰਿਆ ਕਰੋ ਇੰਜ
किन्ने बंदे बैठे तवज्जो ओए अखां विच मिट्टी पाई जाओ पाई जाओ पाई जाओ रल मिल मुल्क नूं खाई जाओ खाई जाओ खाई जाओ ओ सुनो ओए अमीरां नूं यूनिट फ्री देण लई गरीबां नूं यूनिट पाई जाओ पाई जाओ पाई जाओ ओ ट्रैक्टरां वालेओ अपनियां तीन सियां नाल लोकां दियां छे सियां नाल पैली वाई जाओ वाई जाओ वाई जाओ ओ जिवें हल लगदे लाई जाओ लाई जाओ लाई जाओ ओ ओ लोको नहरी पानी चंगा हुंदा है पानी चोरी तोड़ के जी पकाई जाओ पकाई जाओ पकाई जाओ पकाई जाओ पकाई जाओ बेलदार ना मिलके डंग टपाई जाओ टपाई जाओ टपाई जाओ ओ तार आवे उत्तो पुत्तो माल देके तार मकाई जाओ मकाई जाओ मकाई जाओ ओए परचे दबाई जाओ दबाई जाओ दबाई जाओ ओ सत चक दे दोदियो ओ सौ चक दे दोदियो ओ कड़े मोड़ दे दोदियो लस्सी सेहत लई चंगी चीज है दुध विच पानी पाई जाओ पाई जाओ हाथ खड़े करके बोलो दूध विच पानी ऐ ते मैं कहन दिया है ओ चलिया तजता भी पड़ी आना है दुध च पानी भी पाई आना है नमाजा भी पड़ी आना है पानी भी चोरी तोड़ी आना है नमाजा भी पड़ी आना है तियां दे हक भी खाई आना है नमाजा भी पड़ी आना है गरीबां नूं भी मारी आना है नमाजा भी पड़ी आना है फक नूं मिर्चा बना के वेची आना है लगी दाल बेसन बना के वेची आना है लगे चने बेसन बना के वेची आना है ओ मेरे रब्बा इन्हां नूं कहड़े पासे जावां ए गोका ते माझा दुध रला के शहर विच इक्को कीमत ते वेची आंदे ਇਤੋ ਸਸਤਾ ਤੇ ਉੱਥੇ ਮਹਿੰਗਾ ਵੇਚੀ ਜਾਂਦੇ ਮੈਂ ਕੀ ਕਰਾਂ ਇਹ ਜੇਲੀ ਸ਼ਹਿਦ ਬਣਾ ਕੇ ਵੇਚੀ ਜਾਂਦੇ ਜੇਲੀ ਸ਼ਹਿਦ ਖਾਲੀ ਛੱਤੇ ਲੈ ਕੇ ਨਾ ਮੱਖੀਆਂ ਦੇ ਤੇ ਉਹਨੂੰ ਸ਼ਹਿਦ ਵਿੱਚ ਡਬੋ ਕੇ ਆਂਦੇ ਨੇ ਆਪਣੇ ਹੱਥੀ ਲਵਾ ਆਂਦਾ ਚੌਂਦੀ ਚੌਂਦੀ ਆਈ ਇਹ ਵੀ ਭੇਤੀ ਹੈ ਲਾਗੇ ਗਵਾਹ ਮਿਲ ਗਿਆ ਆ ਜੇਲੀ ਸ਼ਹਿਦ ਬਣਾ ਕੇ ਉਹ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਅਸਲੀ ਬਣਾ ਕੇ ਪਿਆਈ ਜਾਓ ਇਹ ਕਿਉਂ ਮੈਂ ਕਿਹਾ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਜੇ ਮੌਲਵੀ ਬਿਸਤੀ ਕਰਨ ਲੱਗਾ ਓਏ ਮਨ ਕਸ਼ਫ ਲੈਸਾ ਮਿੰਨਾ ਜਿਨੇ ਮਿਲਾਵਟ ਕੀਤੀ ਉਹ ਮੇਰੀ ਉਮਤ ਚੋਂ ਨਹੀਂ ਇਹ ਹਦੀਸ ਪੜ੍ਹੀ ਨਹੀਂ ਸੀ आह मन लै कुरान दा कहना जे तू जन्नत विच घर लैना फिर लग जा लग जा फिर लग जा लग जा फिर लग जा नबी दे आके रब दवे का जन्नत आपे ना कर तू जुल्म दे पापे इत्थे बैठ सदा नहीं रहना हाथ खड़े करके मान लै कुरान दा ਲੈ ਵੀ ਇੱਧਰ ਬੀਬੀਆਂ ਬੈਠੀਆਂ ਇੱਧਰ ਬੀਬੇ ਜੇ ਤੁਹਾਡੀ ਆਵਾਜ਼ ਨਾ ਆਈ ਉਹਨਾਂ ਆਖਣਾ ਇੱਧਰ ਵੀ ਬੀਬੀਆਂ ਹੀ ਬੈਠੀਆਂ ਨੇ ਪੜੋ ਆਹ ਮਨ ਲੈ ਕੁਰਾਨ ਦਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਪੜੇ ਕੁਰਾਨ ਦਾ ਮਨ ਕਰੇ ਮੈਂ ਕੁਰਾਨ ਹੱਥ ਲੈ ਕੇ ਕਹਿਣ ਲੱਗਾ ਪੜਿਆ ਜੇ ਆਹ ਮਨ ਲੈ ਕੁਰਾਨ ਦਾ जे तू जन्नत विच कर लैना फिर लग जा लग जा फिर लग जा लग जा फिर लग जा नबी दे आखे रब दवे का जन्नत आपे ना कर तू जुल्म दे पापे इत्थे बैठ सदा नहीं रहना आ मन लै कुरान दा जे तू जन्नत छड रस्म रवाज तमामी कर नबी दी कबूल गुलामी तेनू हुरामी देन सलामी पाले सुन्नत वाला गैना जेड़े रस्म कर दे जारी जेड़े बिदता कर दे जारी उना सदा जहन्नम रहना हाथ खड़े करके आह मन लै कुरान दा ਅਗਲਿਆਂ ਨੇ ਰਗੜ ਦੇਣਾ
मैं तानो पील करांगा ना कर मेरा ना तहज्जुद गुजार डाकू बनिया कर पैणा दा हक ना खाया कर वेख मेरे नबी ने किन्ने हक दिते ने मां हलीमा नू अपनी चादर ते बिठाया भैन छीमा नू चादर ते बिठाया ते यारां ने क्या सोणिया कौन है आंदी है मैं ताडे मुर्शिद नू मिलना चाहनी है ते निस्बत तार दिंदी है मेरे नबी आंदे लै आओ ते वेख के की आंदी है बड़े प्यार नाल सुन वे वीरा बदर मनीरा आलम दे आ सरदार निकिया उद्या वेखिया से तेनू अज वेखिया दूजी वाओ राम मैं छीमा मेरी मां हलीमा ऐ निस्बत सुनिया जे आंदी मैं छीमा मेरी हलीमा ते असियां तेरियां दाहियां मैं सा तेनू लाड लडाए अम्मा दुध पलाओ वे छम छम रोवे नबी प्यारा जदों गल्लां याद कराओ वे आंदी तू बन गया अज पीर पीरां दा ते पाया शान उचे राव पकड़ लिया दा सहाब तेरे आने अज कौम कबीला मेरा ऐस गल ने रवाया नबी पाक नू आंदी वीरा पैन तेरी अज कैदन होई ते आई वेच दरबारे मैं परदेसन दूर दराडन अज अल्लाह मेल कराओ ए मेरे नबी आंदे ने पैन की चाहनी है वीरा मैं आजादियां चाहनी है मेरे नबी ने फरमाया पैन तेनू भी आजाद किया तेरा कबीला भी आजाद किया आंदी है मैं कोची मैं सोने दे संग लाई सदके जावा ओ इस वीर कोल ते जिले दुध दी लाज नबाई छीमा दे वीरां दे छीमा सानू ही नाल लैके पड़ी कल्या कलवाना पड़ी आंदी वीरो तुसा की वेख्या है आंदे छीमा ना जी अजे भी वेखण दी कसर रह गई है जिहड़ा 55 वरिया बाद दुध वाली भैण नहीं भुलिया कयामत नू सानू किवें भुलेगा सीरत शाफीए क्यामत नू सानू किवें भुलेगा कहिंदे अज पता लगा है असला नाल जेने की करिए ते ओ नसला तक नहीं भुलदे सलानल ने की करिए ते ओ पुठियां चल चले दे आंदे छीमा अज पता लगा है मुहम्मद नस्ली भी है ते असली भी है सब कह दो सल्लल्लाहु एक मैं ही नहीं उन पर कुर्बान ਜਿਹੜੇ ਨਬੀ ਪਾਕ ਤੋਂ ਕੁਰਬਾਨ ਹੋਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਨੇ ਖੁਸ਼ ਹੋ ਕੇ ਜ਼ਰਾ ਨਾਲ ਪੜੋ ਇੱਕ ਮੈਂ ਹੀ ਨਹੀਂ ਉਣ ਪਰ ਕੁਰਬਾਨ ਹੈ ਉਹ ਜ਼ਹਰਾ ਕਾ ਬਾਬਾ ਹੈ ਹਸਨੈਨ सारे पढ़ो वो जहरा का बाबा है हस...
वो रब्बे दो आलम का, हाथ खड़े करके कहो वो रब्बे दो आलम का, महबूब ये गाना है कल पुल से रात से, जिसने शफात को आना है शाफिए महशर कहलवा कर, ये तुझे मुझे बख्शवाना है। ओथे फिर बाबा शमशान बोलेगा, कोई नहीं वारू बंदा जिंद न मानीदा। मौला मुहम्मद हुसैन शेखुपुरी भी बड़ी सोनी गल कर गए, कोई नहीं वारू बंदा जिंद न मानीदा, लगीए ते कोट मिलदा नहीं पानी दा, पता न भी सामने हौज दिसदा एक पीर हकानी दा, पर पता नहीं साकी कौसर कीमत की लाई आ, ये चिट्ठी आसमानो सरवर अहमद नु आई आ। जदों सारे इकट्ठे होंगे मन अंत तुसी कौन, मन दक्कल बाप दरवाजे ते कौन, मेरे नबी कहणगे मैं मोहम्मद मैं मोहम्मद मैं मोहम्मद मैं मोहम्मद मैं मोहम्मद, आमना दा जाया जल्दी खोल दरवाजा, मैं सारा सौ चक नाल ले आया, मैं सारा व्याड़ी नाल ले आया, बागे जन्नत में मोहम्मद मुस्कुराते जाएंगे, फूल रहमत के गिरेंगे हम उठाते जाएंगे। ते बाबा संसामंदा कहंदा तूड़ी नु छड़ दे लसूड़ी नु छड़ दे, ए दुनिया दे सारे पसूड़े नु छड़ दे, पर मोहम्मद नु छड़िया गुजारा नहीं होना, हाथ खड़े करके मोहम्मद नु छड़िया, मिना मुस्तफा दे छटकारा नहीं होना, जिना चर मोहम्मद इशारा नहीं होना। भाई जितने दोस्त आए बैठ जाइए, मेरे चंद बैठे मौलना।